लतीफ सरकार रस्तो दे ओचे पे ॾिठाई त बुढ़ड़ी माई रस्ते ते बीठी आ काठिनी भरी रखियो पुछा कई सभा तू सैयद त नहीं लतीफ सरकार जाने वियो शायद सैयद सदाए को दुखाए वियो ना मां सैयद न गाल कर अब जे सैयद नहीं त काठिनी भरी मथे ते रख रहा है मुखे लतीफ सरकार पंजे मथे मुबारक ते काठिनी भरी रखी आहे मंजिले मकसूद ते पहुंचाए पुछा कई सामा इन जो को सबक तो मुखो सैयद जी पुछा जी सहाबा औरत जात काफी टाइम का जंग ने बीठियो जा एक घोड़े सवार मटियो उनके मु यो अर्ज कयो जी मुझे करीब आयो मु अर्ज कयो काठिनी भरी रख रहा उनके हथ में लकुण हो ने लकुण का मुझे पुठी वटरे चरई ॾिसी गांधी ओछो वे सुपेरो वणा पियो सैयद आया तकड़ो किथों सद कराए दे काठिनी ले तुझा पी मता तू भी सैयद हो जी हकले वे लतीफ सरकार तर जो को खां सैयद बुझो न हुंदो आ लतीफ सरकार उन मुर्शिद जे दर ते वनी चंद सिटरूं फरमायूं जेके साईं जन जी खिदमत में पेश पिया कयूं अर्ज कईस त हिते पियो सैयद सदाई हो हिते पियो सैयद सदाई मता होते सैयद न सजन संग पसी सर हो न थी मता हो तन पंहिंजो कन लखेलो धाए कढियूं बानियूं बारो चन कई दरन मथा दादलियूं बीठियूं रत रुवन मसी मागुलहन लुत्फ साण लतीफ जमीन नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हरम पाक में फरमायो साईं को रोशनी जो निजाम थे सुई गुम थी वई आ नबी पाक अल्लाह जो महबूब आए दिलन जो मालिक आए जाने में ऊपर खापी वरती वने 72 नूरानी पर्दन मां दंद मुबारक का एक पर्दो खयो आ डी थी वियो हरम पाक सुई त खणी वरती आ पर सुबह जो पंजे सहेलिन के फरमाई लतीफ अर्ज कयो त जेकी ॾिठो सो जेकी ॾिठो सो जमाए सच हो जे मथा मूर न भाई कदे उभरी थोरड़ो कदे उभरी गच तोड़े मुँह में बरई मच तब पदम पिया दे पैर में खाता पुत को
वॾियूं अब्दुल लतीफ़ चए मुर्शिद घोट लतीफ़ मुर्शिद घोट